केहेंव एला भड्डू ला, जा रे बनिहार देखबे रोपा लगाए बर कहिके, अउ सुते हे एती खर्राटा मारत। का कर डारेंव ए टूरा के कथों गा मैं तो। अरे टूरा, उठ रे। ए टूरा, भड्डू ल मारों का कथों चप्पल में। अब का होगे वो दाई? काबर चप्पल वप्पल के नाम लेथस? नहीं रे कुकुर, कोन हा 8 बजत ले सुतथे रे? अतना बेरा सुते हस, कुछु सरम वरम लागथे तोला? नहीं वो दाई, त सुते म का सरम लागही वो? सुतना तो जनम सिद्ध अधिकार हरे हमर। तहूँ ह दाई, अच्छा सुते रहेंव तेला आके उठा देस। तोला अतना मारहूँ न रे कुकुर, त ते हागे मुते ल छोड़ देबे, बतात हूँ। अब का होगे तेमे दाई, बिहनिया बिहनिया ल खिसियात हस? नहीं रे टूरा, तोला का कहे रहेंव काली कुन? बोले रहेंव ना, रोपा लगाना हे रे खेत में, बनिहार खोजबे कहिके। खोजे हस? भुला गेंव दाई, याद नहीं आइस वो। खाए पिए ल काबर नहीं भुलास रे कुकुर, हैं? काबर खात होबे दिन में चार चार पांच पांच बेरा ले? त भूख लागही त नहीं खाबो वो। त रोगहा, काली केहेंव तोला बनिहार खोजबे कहिके, त काबर नहीं खोजेस रे कुकुर? ले वो, चिल्ला मत, जात हूँ अभी खोज के आहूँ। हाँ, नहीं तो खोजे रह रे कुकुर, तहान बतात हूँ तोला। तोर बाबू अतना मारही कि तोर टट्टी तको नहीं निकलही। तेहा काबर डरवात हव जबरन के? जाहूँ तो कहत हूँ बनिहार खोजे। त मोर मुँह मुँह ल काबर देखत हस रे कुकुर? जा ओती, दू चार झन बनिहार खोजबे। हाँ, वो जात हूँ। त रोजी कतना दिही कही त काय कहूँ वो? आगू साल 170 में रोपा लगवाए रहेन, ए साल 175 दिही कबे। 175 फूसी म कोन कमा जाही वो? हर चीज के महंगाई तो बढ़ गे हे, त कोन जाही 175 रुपया में? काबर नहीं जाही रे कुकुर, ते पहिली ल काबर टोकत हस? अब देखत रबे धन जाबे भी तेहा। हाँ, हाँ, वो जात हूँ। ए घर में साले एक ठन सुख चैन नहीं हे गा मोला। मारहूँ थपरा में नहीं रे टूरा, त निकल जाही तोर फुसुर फुसुर गोठियाई हा। बस, अब बहुत होगे। मोर निपोर नहीं रहा ए घर में, जात हूँ मैं हा। हाँ, जा, जा, उ डहन खाबे पीबे, उ डहन रबे अउ। आओ ते तो बुरा मान गेस, बनिहार खोजे बर जात हूँ कहत हूँ। ले चलो, मैं जात हूँ त बनिहार खोज के आत हूँ। कहाँ हस वो काकी? ए काकी। कैसे होगे गा गुड्डू? काय साग वो? हमर घर तो ये दे मछरी बनाए हन गुड्डू, हमर टूरा ह लइस हे नंदिया ल धर के। त महूँ ल देबे न वो एक कटोरी साग। कहाँ बेटा, वो तो हमरेच मन के पुरतन हो जाही रे। ले फेर एको कन दे दूहूँ। हाँ, ले एको कन दे देबे त वो, बिकट मिठाथे नंदिया के मछरी हा। हाँ बेटा, ले, लेग जाबे। मोला दई हा भेजे रहिस वो। काय बर भेजे रहिस गुड्डू? रोपा लगाए बर ना, बनिहार खोजे बर केहे हे मोला। एकरे सेती ना आए रहेंव। अच्छा, एकरे बर आए हस गा? हाँ, उही ल पूछूं कहत रहेंव, रोपा लगाए जाहू का कहिके। चल देबो ना गुड्डू, ऐसे भी तो हमन अभी ठेलहा हवन, खाली पीली। ऐसे का? त फिक्स समझों मैं हा जाबे? हाँ, फिक्स समझ ले। फेर रोजी रोटी कतना देथे गुड्डू? आगू साल 170 चलत रहिस हे का? त ए साल 175 देबो कि कहत रहिस हे दई हा। 175 में का पोसाही त गुड्डू? देखते तो होबे, ए दे हर चीज के रेट वेट ह बाढ़ गे हे। पताल ला देखे हा, 40 रुपया किलो चलत हे, 40 रुपया। ले ना ओ काकी, ई साल बस अउ कमा दो 175 रुपया में, तहान आगू साल अउ 200 करबो। 175 रुपया में नहीं पोसाय रे गुड्डू, फेर ले, कहत हस त चल देबो। हाँ, वो जीवन धन्य हो जाही मोर। काहे ना, बनिहार नहीं मिलिस ना, त मोर बाबू ह मोला कुट्टत ले मारही। काली केहे रहिस हे बनिहार खोज देबे कहिके, त मैं भुला गेंव, एकरे सेती आज खोजत हूँ, नहीं मिलही त बिकट मारही मोला। अरे, तहूँ अरे, त पहिली नहीं खोजे रहते रे। गारी खाए के लायक काम करथो रे टूरा हो, हमरो घर टूरा उसनेच करथे। अब भुला जाबो त कैसे करबो वो काकी? ले ठीक हे त बेटा, हमन आबो रे रोपा लगाए। ले मोर साग जरत होही बेटा, मैं जात हूँ, हैं? हाँ, ले महूँ जात हूँ, अउ बनिहार खोजे लागी दू चार झन। हाँ, ले जा। काय करत हस वो दीदी? कहाँ हस वो? हाँ, का होगे रे? काय करत रहेस वो दीदी? ये दे भाई, भात साग रांधत रहेंव रे। ऐसे का, का साग वो? ए, हमर घर तो खेड़हा जरी बनाए हन गुड्डू। अरे, ऐसे का, मही में? हाँ। ले त साग वाग देबे भाई, मही वाला। हाँ, लेग जाबे ना गुड्डू, लेग जाबे। ए, बनिहार खोजे आ रहेंव दीदी मैं हा। बनिहार खोजे? काबर गुड्डू? ए, रोपा लगाए बर दई हा भेजे मोला खोजे बर बनिहार। एकरे सेती ना आ रहेंव पूछे बर, जाबे का रोपा लगाए कहिके। ए, ठेका हरे धन रोजी हरे त गुड्डू? रोजी हरे दीदी, रोजी। अरे, ठेका वेका म जाहूँ कहत रहेंव गुड्डू रोपा लगाए। ओमे जादा पैसा मिलथे ना। हाँ, बात तो तहूँ सही कहत हस। त कतना देथे गुड्डू रोजी? 175 रुपया दिही दीदी ए साल। आगू साल कतना रहिस हे? 170 रहिस हे का? त ए साल 175 रुपया दिही। एकदम कम हे रे। ठेका म जाबे त 200-300 मिलथे रे। ले ना दीदी, अभी त नइ मिले का ठेका हा, जब तक हमरे लगात रहव ना। ले ठीक हे त गुड्डू, चल देबो। महूँ जाहूँ ओ दीदी, महूँ जाहूँ रोपा लगाए। ते कहाँ जाबे रे, ते अभी छोटे हवस। जाहूँ ना, महूँ ला आ जाथे, धीरे धीरे सीख जाहूँ मैं हा। ले जान दे ओ, जाहूँ कहत हे, एको कन कमाही। धीरे धीरे सीख जाही तहन ना दीदी। अरे अभी छोटे गए हा। नहीं हो छोटे, मैं जाहूँ, मैं नइ जानो, महूँ कमाहूँ पैसा। ले ठीक हे भाई, तोर मन हे त चल देबे। हाँ। ले ठीक हे दीदी, मैं जात हूँ, बनिहार अउ खोजहूँ एको दू झन। हाँ भाई, ले जा। काली जाना हे रोपा लगाए काली। हाँ, हाँ। ए भौजी, भौजी वो, कहाँ हो भैया भौजी? हाँ, का होगे गुड्डू? का काम बूता चलत हे भौजी? ये दे घर के खेत खार ला बोत रहेन गुड्डू, आजे बोइस हे ये दे। त हमर घर रोपा लगा जाहू का हो, खाली पीली होगे हो ता? रोपा लगवात हो गुड्डू ए साल? हमन तो आगू साल घलो रोपा रखे रहेन भौजी। वो बात अलग हरे कि तुमन ला नइ बुलाए रहेन, अलाली काम करथे कहिके। का कहे गा गुड्डू? कुछु नहीं भौजी, त रोपा लगा जाहू का कहिके कहत रहेंव। हाँ, जाबो ना गुड्डू, जाबो। माँ, महूँ जाहूँ का वो? हाँ, हाँ, तुमन सब्बो झन आ जाओ, भैया जाही त पूछ लूँ भैया ल तको। ओ हा तो बिजी हे गुड्डू अभी काम बूता में, ओ मा नइ आ सके। हाँ, ले त तुमन आ जाओ त वो। हाँ, ले ठीक हे, हमन आ जाबो गुड्डू। त संगवारी हो, ये वीडियो इही करा खतम करत हन। एकर अगला पार्ट में रोपा लगाबो हमन खेत में। त ये पार्ट ला अच्छा मया दुलार देव। एकर दूसरा पार्ट में आप मन ला बहुत ज्यादा हंसी आही। त वीडियो ला लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो, जे जे नया।